নির্বাচন কমিশনকে দিয়ে আপনার ভোটাধিকার কেড়ে নেওয়া শুধু নয়, আপনার ভোটাধিকার কেড়ে নিয়ে নতুন ভোটার অ্যাড করা হচ্ছে। এরাই আগামী দিনে আপনার বাড়ি দখল করবে, আপনার পাড়া দখল করবে, আপনার দোকান দখল করবে, আপনার এলাকা দখল করবে। আপনি কি খাবেন, আপনি কি করবেন, এই বিহারের লোকেরা, ইউপি লোকেরা ঠিক করে দেবে। এখানে আমাদের ইতিমধ্যেই বিহার, ইউপি, গুজরাট, মধ্যপ্রদেশ থেকে যারা আছে, যারা বছরের পর বছর বাংলায় থাকে, তাদেরকে নিয়ে আমার কোনো আপত্তি নেই। বাংলা ততটাই তাদের যতটা একটা বাঙালি, যারা বছরের পর বছর বাংলায় আছে। কিন্তু যারা বিহারে থাকে, খালি নির্বাচনে তাদেরকে কাজে লাগিয়ে নির্বাচনী ফলাফল কি করে পাল্টে দেওয়া যায়। একটা বিধানসভায় 500 ভোটার অ্যাড করা মানে 1000 ভোটার। এই 500 ভোটার অ্যাড করলাম মানে একদিকে 500 ভোটার সুই হলো, মানে আমার 500 ভোটার কেটে দিল, তার মানে তো ডিফারেন্সটা 1000 হয়ে গেল। বিজেপি একদিক দিয়ে কাটছে, আরেক দিক দিয়ে অ্যাড করছে, দুটোই চেষ্টা করছে। প্লাস 395 অফিসার চেঞ্জ, জিএস চেঞ্জ, ডিজি চেঞ্জ, ডিএফ চেঞ্জ, এসপি চেঞ্জ, আইসি চেঞ্জ। আমি সবাইকে চেঞ্জ করবো। ক্ষমতার মধ্যে নেই, নইলে মুখ্যমন্ত্রীটাও পাল্টে দিত। এই একজনই রয়েছে, বাংলার মুখ্যমন্ত্রীটা চেঞ্জ করতে পারছে। বাংলার মুখ্যমন্ত্রী চেঞ্জ হবে কি না হবে সেটা মানুষের, মানুষ পুনরায় আবার চতুর্থবার মমতা বন্দ্যোপাধ্যায়কে বসাবে, এই কোনো সংশয় নেই। কিন্তু এত কিছু করার পরও নির্বাচন কমিশন এতটা নির্লজ্জতা প্রদর্শন করছে, এতটা নিচে নেমেছে যে এরা বিবেক বুদ্ধি সব হারিয়ে এমন ভাবে চাকরিবাড়িটা করছে। সিইওর অফিসকে কাজে লাগিয়ে ডিইওদের বসিয়ে যে বাংলার সাথে যাদের কোনো যোগাযোগ নেই তাদেরকে বাংলার ভোটার লিস্টে নাম তোলা হচ্ছে। আমরা নির্দিষ্ট কিছু দাবি করেছি, সেটা আপনাদের বললাম। সিসিটিভির সাথে যাদের ফর্ম 6 এ কপিটা আমি আপনাদের দিয়ে দেবো, যাদের নামে ফর্ম 6 জমা পড়েছে তাদের সবার ফর্ম 6 ডিটেল পাবলিশ করার জন্য আমরা বলেছি। এবং আমরা দুদিন ওয়েট করবো, যদি আমরা কোনো সমর্থন না পাই তখন আমরা পরবর্তী আমাদের পদক্ষেপ জানাবো। দরকার হলে 1 তারিখ বা 2 তারিখ আবার আমি নিজে আসবো। আমি সকলকে আরেকবার ধন্যবাদ জানাচ্ছি, আর সকলকে নজরদারি রাখার জন্য বলবো। যেটা that even after specific and clear Supreme Court guidelines, the Election Commission of India and the CEO's office is continuing to violate and act in contradiction against the very fundamental guidelines that has been laid and highlighted by the Honorable Supreme Court. The tribunal has not even been constituted. Supreme Court gave an order to constitute the tribunal at least 3 weeks back. It has been 21 days. It has been 22 days, but the tribunal has not yet been constituted. People are completely in the dark on where to appeal, how to appeal, where to go. There is no clear set of rules or any communication that makes it clear for a voter whose name has been mistakenly deleted, so that I can exercise my right that has been bestowed upon me by the apex court of the country and appeal before the appellate tribunal. So this very step justifies and is a testament to the fact that the CEO's office and the Election Commission is acting against the principles laid by the Supreme Court. Definitely they will be able to vote. That is what Trinamool is fighting for. 56% of the cases have been cleared and they have already been made a part of the supplementary voter list, although the list has not been officially released. We are hopeful. 46% of the people have been deleted, but those 46% people have every right to submit and file an appeal before the appellate tribunal. And Trinamool will make every effort, put every might that we have at our disposal to make sure that all of your names, which have been mistakenly or inadvertently deleted by the judicial officers, reflects in the final electoral list when the list is published.
ऐसे एक दो केसेस है, ऐसे एक दो केसेस है, लेकिन जहां तक मेरे पास खबर है, आज 5 बजे मेरे पास उनका दफ्तर से मेरे पास खबर आया कि हिज नेम हैज बीन क्लियर्ड। तो तृणमूल का 14 कैंडिडेट था जिसका नाम अंडर एडजुडिकेशन था, और जहां तक मेरे पास खबर है ऑल 14 हैज बीन क्लियर्ड। पर कुछ लोगों का नाम गलती से डिलीट कर दिया गया है, जुडिशियल ऑफिसर्स ने गलती से डिलीट कर दिया है, लेकिन उनके पास ये राइट है कि वो ट्राइब्यूनल में जाए और अपील करे, और उनके पास जो भी रेलेवेंट डॉक्यूमेंट्स है वो ट्राइब्यूनल में उसको सबमिट करे, जमा करे। और उसके आधार पर मैं निश्चित हूँ देश के सर्वोच्च अदालत और एपेक्स कोर्ट के ऊपर हमारा भरोसा है, और सबका जो बंगाल का वोटर है, स्पेशली द लैप्ड केसेस। भाई अगर मेरा नाम 2002 में मेरा पिताजी या मेरा माताजी या मेरा परिवार का कोई भी बुजुर्ग का नाम 2002 का इलेक्टोरल रोल में था, अगेंस्ट whom my name or my ID has been mapped, that means my citizenship has been established। अब आइडेंटिटी का सवाल उठ सकता है, जो आधार कार्ड या कोई भी छोटा मोटा डॉक्यूमेंट के आधार पर वो सॉल्व हो सकता है। तो तृणमूल वो सारे केसेस को टेक अप करेगा और पूरा ताकत लगा कर लड़ेगा। एक भी आदमी का नाम बाहर नहीं जाएगा। आता हूँ, एक मिनट। देखिए, मैं तो हिंदू मुस्लिम किया नहीं, ये सवाल आपने उठाया कि मुसलमान वोटर्स का नाम निकाला जा रहा है या लिस्ट से हटाया जा रहा है। तो मीडिया अगर ये सवाल उठाता है तो हमें लगता है हमें सबको ये सवाल गंभीरता के साथ लेना चाहिए। ये आरोप मैं नहीं कर रहा, आप सब कर रहे हैं। मैं करूंगा तो बोलेगा अपीजमेंट पॉलिटिक्स। आप अगर कर रहे हैं तो हर एक जगह पे, जैसे मैं आपको एक एग्जांपल देता हूँ, शुजापुर एक एसीए मालदा में, वहाँ पे 1,33,000 वोटर को अंडर एडजुडिकेशन डाला गया। जहाँ जहाँ पे माइनॉरिटी वोटर्स का प्रेजेंस है, वहाँ पे देख देख के इनको अंडर एडजुडिकेशन डाला जा रहा है। एसटी वोटर्स को डाला जा रहा है, एससी वोटर्स को डाला जा रहा है। आप बात छोड़ दो, आप ये देखो कि जिनका वोट लेके बीजेपी जीत के आया 2019 में, 21 में, 24 में भी एमपी जीता, वो मथुरा शुक्र भाइयों को भी वोट लिस्ट में डाला जाए। तो ये दिखाता है कि वो बंगाल को यूपी बनाना चाहता है, बिहार बनाना चाहता है। भाई यही तो बंगाल का खासियत है। वी हैव कोएग्जिस्टेड फ्रॉम डिकेड्स। लोग कहते हैं कि भाई यहाँ पे अपीजमेंट पॉलिटिक्स हो। जब हम कोई भी स्कीम देते हैं तो क्या धर्म के आधार पे देते हैं? जितने लोगों को घर मिला, आवास का पैसा मिला, जिनको